जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करते हो सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, तो आज हमन के घर जाए के दिन आ गए हे। आज संडे वार हरे। कहाँ गए हो? बैठे रहते हैं? गायब हो गए। आई? अब देखो, बैग वैग मन भी निकल चुके हैं हमन के। मतलब हमार नो हरे हो, काकर बैग चिन्ह सकथो दे। जाने वाली के, आनी के। है दीदी? हमन हा अभी थोड़ा सा मार्केट जाबो। लेट से जाबो। हमन थोड़ा लेट से जाबो, हमन थोड़ा अभी मार्केट जाबो। संगवारी हो, तो ये देखो, खंगे चलथे। खंगे के आखिरी दिन। ये शॉपिंग। हाँ, जावत हन हमन हा, वो एक कनक लेबर बाची गए हे कुछ न कुछ। घर जाए के दिन में पता नहीं भाई, बेकार थे मइके दुकान में, मइके दुकान में। जाके तब पूरा नहीं। तब पूरा नहीं होए, कुछ ना कुछ छूटी जाथे भाई। हैं? कतको ले ले अपन ससुराल में, तभो ले मइके के दुकान में वाला में बुलाथे। मतलब अट्रैक्ट करथे। चल, जाथन का फैंसी दुकान अभी, तब फिर बने रहो आप लोग। ये तो देखो आगे हैं और दुकान हाँ, मिल गए एक ठन। है, दहू आ रही से भी हमन देखे नहीं रहे भाई। और आज ऋतु घलो कहा, देख तो अति, बहुत ही जारी ना है बे। आगे। ये रेशमा, ये वंदना, वही ये था। सब, ये रितु। रितु। तब ते तिजारी में फैंसी दुकान आ। हाँ, इधर भी ऐसे। और ये रुद्राक्ष। ये नहीं बताते, तिया। रुद्राक्ष। हाँ। मतलब, ये तो बाहर रुद्राक्ष, हमन घर जाथन। घर जाना है? आयु हमन दूसरा दुकान है, तो यह हम हमारे पीछे पीछे आगे देखो। पहले हमन एकर पीछे होंगे। वो हम जान थोड़ा नीचे गई। थाक से गए। थाक से गए ना, थाक से हम नीचे जाएंगे। ये दिन मोती ले हैं। एक देखो ना, उधर। ज्यादा उतने मत करने, झर के लेके जी। नीचे रहते हैं। ता, मतलब, पोछवा, पोछवा छे काम करवाई नहीं। तो संगवारी हो। संगवारी हो, मैं पूरा कैमरा, फोटो, रानी पेपर में छपे रही, स्कूल कॉलेज के डांस के मन लगा। फोटो शूट करत हे, और पुराना फोटो मन ला। वो एक आठ ठो दिखा, दिखा। ये है। मोर बचपन के फोटो एक आठ ठो नहीं का? बहुत साल पहले के, 2015 ये दादा, आ देखो। देखो, हम कैसे मस्त दिखा थे, सुंदर। ता संगवारी हो, हमन हा थोड़ा लेट से जाबो, अभी हमन हा मार्केट जाबो। तो चलो, बने रहा वीडियो में अपन, ठीक है? अरे हो, तो रानी हा घर जावत हे, तो विदा होवत हे रानी के। अबेला हमन विदा करत हन। अबेला हमन विदा करे ला हन। पूरा बस स्टैंड तक जाहूँ, ठीक है? हाँ, हमन नहीं जाम बहिनी, इधर चौक तक जाबो, ठीक है? अउ कब आबे? छवि बर्थडे में आबे, ठीक है? हाँ। हाँ, टाटा बाय बाय, ले जा, है ना? लइका पाए वाला का ना? बार बार नहीं है संगवारी, मतलब छोड़े ला के जबरदस्ती आला के झोला वाला धरा देते। चलो, बाय, टाटा बाय बाय, जाओ। जान पहुँचा नहीं। जा, बाय बेटू। बाय। बाय। पैसा जा। मम्मी जाऊंगी, रोवत रही। बाय कर दे, बाय करो, बाय करो। बाय। दादा। ओ, मेरे बच्चे। मम्मा जाबो, आ चल जाबो मम्मा, चल। चल मम्मा जाबो, चल। चल, टाटा कर। अच्छा, पेड़ ले सकत है, कर ले। ये अपन दादा नहीं पहचाना था। कौन है बेटू? कौन है? हाँ। ऐसा। जय, गोग बाय हो गई। काम हो गया। कौन है वो? दादा वो, पीपी भुला गया इसका? भुलाए नहीं है, थोड़ा सोचने पड़ गए हैं, बड़ दिमाग में लगता। कैसे जाना, कैसे बेटू? कौन है? दादा। दादा, कैसे बोलती है? देना कैसे करते आँखें कान ला। छवि, छवि। जानबूझ के इग्नोर करके। इग्नोर करते देख। छवि। दादी, दादी वो तो। किसका दादी है? दादा जा रहे हैं, गाड़ी में जा रहे हैं। जा, जा, जा। अभी तो रानी संग जाए बर रोवत रहिस हे, हमू मन जाबो इसे। माँ मन ह खाना खावत हे, खात रहिस हे। पूछी में दो पैसा। चना लगा रहा, चना। जैसे फॉर एग्जांपल मुर्गी है, अब मुर्गी के पूंछ से पैसा संगवारी हो, त हमन हा घर जाथन, आज सब बोल झाड़ देबो। दीदी भी जाही, ओकरो बैग पैकिंग हो गई है, हो चुके हैं। मोर। अउ मोर तो कहा था उतना बेर ले महूं। मोर। मोर तो, मोर। सही जवाब है संगवारी हो, मोर। अतना बता, मोर बैग पैकिंग। वो। अब जब से पहले लइका लोग जागते रहते, पदोते हैं, इसलिए सोते सोते पहनाया जा रहा है। गाड़ी में सुखी है। ना बेटू। सुबह तो तब भी रात ही बनी। जब नानचुन रथे त सोए रथे त पहनाए बर नहीं। चल, जल्दी चल। छऊ, मेरी छऊ, मेरी छऊ। चलो संगवारी हो, जाथन हमन घर, विदा करल जाथन हमन। बाय। चलो संगवारी हो, जाथन हमन अपन घर। मामा ना। रुद्राक्ष, बाय बाबू। छवि दीदी जात हे। ए ले, ए ले, छवि दीदी जात हे। ए ले, चिप्स खाबे धर। बाय कहाँ दा? बाय कर सर। बाय कर दे। मौसी माँ, बड़ी माँ बाय कर दे। अरे रुद्राक्ष, ध्यान नहीं है, ध्यान बैग में। बाय। नहीं भेजेंगे ना बेटी। वो दीदी जात रे, दीदी से। जोहार संगवारी हो, समधी मन के जाती बिराती। चलो। बाय बाय बाबू। आई तो पानी। महुला लगा बीच में, आ, बीच में। तबे तो एक पर पहली बैठे खात रहे। बाय बाय कर दे मौसी को। ए, रो दी फिर, उतरो नहीं कि कहीं। चल, चल। आबो है बाबू, आऊ। बाय वैशाली। छवि। ये ना पीछे में। संगवारी हो, तो फिर निकल गेन हमन ह मरगांव ले अपन गांव जाए बर, मइके से ससुराल जाए बर। तो एकर दीदी भैया, सॉरी दीदी नहीं, भैया, पापा, माँ अउ भैया के, यानी कि सॉरी फूफा के ओकर माँ आए रिहिसे। अउ एकर फिर हमन पहुँचे गाँव, ते बहुत सारा देखो बरदी बनावत रिहिसे, संझकेरा हो गे रिहिस त मैं ज़्यादा क्लिप नहीं बनाओ रास्ता में। फिर सीधा पहुँच गए हमन फाफाडीह, फाफाडीह के क्लिप बनाओ। अब मोर हालत बहुत ख़राब हो गे रिहिस गाड़ी में, एकदम मोला चक्कर चक्कर, थोड़ा अजीब से लगत रहिसे, उल्टी टाइप के, तेकर सेती ना हम ज़्यादा क्लिप बनाए नहीं, एकदम चुपचाप बैठे बैठे आए हूँ बस। तो चलो घर जाके मिलथन आप मन ला। का हो गए? चक्कर लागत। अबे टुरा, का हो गए? आज ये गाड़ी में सूट नहीं करिस मोला, एकदम ऊपर थरबदा गई। आधा पेसर मच्छर चाबत हे। चल जा, चल, बहुत मच्छर जा रहा है। एकदम कपकपासी लागत मोला। ठंडा ले। नहीं, मतलब थरथरासी लागत हे। मेरा चूल्हा आ गई। मेरा चूल्हा आ गई। ओए। आते ही लइका मन लइका लेके धर के नहीं देखो, चाय पानी पी के जाही। क्रिकेट देखे बर खड़े हो गए। चल, आ घर। संगवारी हो, यहाँ एक बात में, हाँ, तो कस के 2 घंटा सोए हो जी, तो एक दिन 6 बजे से 8 बजे, तब जाके खाना पीना बनाओ। खाना पीना खाए के बाद अभी मिलत हो मैं, 10:30 बज चुके हैं। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतने हैं। वीडियो म अतका दूर आए तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, अउ नवा उतर मन हा लइका वाला सोही है। लइका घलो गाड़ी सुनसुना गे रिहिस, गाड़ी सूट नहीं करे, गाड़ी हालत खराब हो गई। टाटा बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।